आज मैं थाने एक ऐसी बढ़िया कहानी हुणाऊं, आप जरूर हुणजो। तो आज री कहानी आज कुत्ते और बिल्ली माथे है कहानी। तो कई है, कोई भी इंसान कोई भी धंधो करो, कोई भी रोजगार करो, तो आपरो मालिक रो सहारो लेन करनो चाहिए। आपरी मन मर्जी हूँ कुछ भी नी करनो चाहिए, क्योंकि आजकल समय बहुत खराब है। मालिक के आगे काम करो के तो वो आप आगे बढ़ोला। मालिक हूँ अलावा आपे मन में होचो के भाई मालिक हमें काम अपन सिखाई दियो, हमें आपे मालिक, क्योंकि के मैं आपे मालिक रो आपे पूरो काम संभाल सको, आपे थापे कर सको नहीं। मालिक रो सहारो लेन काम करनो, अकेला नी करनो। कोई समय केड़ी आवे। तो एक थाने कुत्ते माथे बिल्ली माथे आज थाने बात हुणाऊं। तो एक कुत्तो आपरे मालिक रे बहुत ही समझदार कुत्तो, मालिक रे घरे सोरी, सकरी, कोई भी है, हर चीज री वो कुत्तो ध्यान राखतो। मालिक रे कोई भी घर में कोई सोर आ जातो तो वो कुत्तो वो हेंगो ने घरों ने जगा देवतो। अने मालिक रे ज्यों मालिक काम बढ़ावतो ज्यों ही वो कुत्तो कर देवतो। इतो समझदार कुत्तो हो। तो एक दिन कई करियो, उन कुत्ते मन मन में होचियो के भाई आपो रात दिन मालिक रे धके आपे रुपाली राखो, जणो मालिक आपने जूठो उठो खाणो पछे लास्ट में जान आपने जिमावे। इण करते तो के कटी उने जंगल में, बाहर जंगल में जाओ परा, तो आप होरा हो के। तो मन में होचियो, होचतो होचतो एक मोटो दड़ो, दड़े माथे जान बैठ गयो। बैठ गयो न एक मिनी है जो किसान रे घरे पाळियोड़ी मिनी, जको वा मिनी कई है, ब्याई जण बसिया लेन आई। बसिया लेन आई जको वा किसान री लुगाई है, तो उन मिनी ने कई बाहर भगा दी, बाहर भगा दी, बिसियो ने मार दिया। बिसियो ने मारिया क्यों के हेंग दिन बिसिया के हुगलाड़ा करे घर में के ठीक रो में मुंडा देवे, जको बसियो ने किसान री लुगाई मार दिया। मारिया न के वा बिल्ली रोती रोती बाई उने दड़े हामी जावे, दड़े माथे जावे न के वो कुत्तो कह्यो के हे बिल्ली, तू के रोवे क्यों, कई कारण के रोवे के? तो के मैं तो के किसान रे घरे के मैं बसों ने जन्म दियो, तो किसान री लुगाई के मारे बसियों ने मार दिया, इण करते तो मैं ही मर गई हो तो सही रेवतो। अने मारे तो के हमें कोई धणी है न कोई बात, हमें के मैं तो जाऊं मरण ने के। तो के ऊभी रे, मर मती, हूँ तने एक बात बताऊं, आपो हो जानवर, आपो ने कोई हमजे नी, दिन भर रुखाली राखो, जण मैंने इतनी रोटी देवे भाई, जूठी रोटी देवे, तो मैं तो इण घर में नी रहूं, ना बात, जंगल में जाऊं के। तो के बिल्ली के मैं ही हालूं हाथे के, हूँ ही अठे रेन कई करूं, हेंग दिन मैं ही घरे रुखाली राखूं, मैं खुद हेंग दिन घरे रुखाली राखूं, सारो दिन के ऊंदरा है, जी है, जनावर है, घर में आवण को दूं नी, तो हमें मैं तो किसान रे घरे नी जाऊं पासी, जंगल में हालो। तो वा आपरे मिनी न कुत्तो दो हो गया, धके गया, एक बकरो हमें आयो, बकरो के भाई थे ही जावो के? के मैं तो जाऊं दूसरे जंगल। तो दूसरे जंगल जाओ तो के कारण कई है, दूसरे जंगल कीकर जावो? के भाई आपो आपे मालिक हूँ के धाप के जण जावो के दूसरे जंगल में, इण बिचे तो के आप जंगल में ही हकरा के, इतनी सेवा बिचे तो के। तो बकरे ने कह्यो, भाई, थारे कई दुख सुख है? जण बकरो कह्यो, मारो मालिक है, सोम सोम तोले मने, दिन दिन तो मने बढ़िया सुगो पानी हकरो ही देवे, सोम रा मने तोले, जद तक मारो वजन 20 किलो नी होई के जद तक मने सुगाई, 20 किलो होते ही के मारो माथो बाढ़ मने मार देवे के। तो के तू ही हाल जा मारे हाथे, तो बकरे ने ले लियो हाथे। धके गया ने गा आई धके। गा आई न के भाई, गा कहे थे हेंग भेळा हो न के हिद जावो के? के मैं जावां जंगल में, दूसरे जंगल जावां के, अठे तो के करो कई के मालिक के राखे कोन हावळ। तो के भाई मैं ही हालूं। तो के भाई गा थारे कई सुख दुख कई है के? के मारे मैं हूँ दूध देऊं जड़े तो के मैं घणी हकरी लागू मालिक ने, नी दूध देऊं जड़े मने तो के हो ठोकन काढ़ दे बारे। बारे काढ़े जण के बारे ही भटकती फिरूं भूखी थी वैसी। तो के भाई तू ही हाल जा के। तो वा गाय हाथे हाल गई। धके गया, भैं आई हमा। भैं के भाई थे चारों हिद जावो के? के भाई मैं जाऊं दूसरे जंगल। तो के मैं ही हालूं। तो के भैंस थारे कई दुख के? के भाई मारे दुख ही छे। सुबह शाम चार-पांच होड़ तो सुबह ठोके, चार-पांच शाम राखे। अन भूखी प्यासी रेवूं, तो ही के टाइम माथे सारो कूचो नोके कोनी। इण पछे तो के जंगल में ही भली के, वहीं हालूं के। तो वा भैं ही हाथे हालगी। हमें वा भैंसों न गाय न बकरो न कुत्तो न बिल्ला न हैंग जावे जंगल, दूसरे जंगल जावे न तो जंगल वाला भाई जंगली जानवर है जको कई रे मीना, कुत्ता, भाई देखे के यार गांव रा के कुत्ता न अठे कीकर आया के, अठे तो के शेर, सीतरा, अठे तो के पूंछ मीट लागे। हन के ए मौत री घाटी में अठे कीकर आया के। तो वो ने वा बिल्ली है, जंगली बिल्ली आन हमजाई बिल्ली ने के बिल्ली अठूं निकल जाओ, है जठे पाछा जाओ परा। तो वे के क्यों, अठे कोई है, मैं तो आया अठे मको सुख मिली मोने। के अठे हमूं तो सुख कोनी होने के। के क्यों, क्यों कोनी? अठे तो के पूंछ केड़ा किण समय रात दिन रो ठा नी पड़े, कणो भी मौत हो सके, हमें पल रो ठा नी पड़ सके। तो वे डरू फरू होयोड़ा, चारों ही पांचों ही जानवर तो के हाची करी। एक मोटो भैंसो आयो, भैंसो भैंस ने कह्यो के भाई थू भैंस, थू गांव री है, थू के जा परी पाछी के थारे मालिक रे घरे होती जठे पाछी जा परी। तो वा भैंस के नहीं, मैं तो इण जंगल में रहूं के। अरे इण जंगल में नी रहणो, इण जंगल में म्हारो भी मने ठा कोनी कणो मौत हुए। तो एक शेर है जको वा पहला मिन्नी आई, बिल्ली आई, वा केवण ने उण बिल्ली ने मार परी ने खावण ढूको, खावण ढूको ने के वे लारे दुखड़ा देख लियो के ओ हो के हमार तो के उण मिन्नी ने के आपो मिली बातचीत करी है, इण मिन्नी ने तो के मार दी। तो के हमें काई करो, हमें वो भैंसो कह्यो, मारो ही ठा नी पड़े, थे अठूं हड़के निकलो के। तो भाई चारों ही पांचों ही जंगल मूं उठे जावे तालाब माथे, तालाब में जान उबा रिया। तो भी तालाब में जान बैठ पड़े विचार करे के भाई हमें करो तो करो काई के। तो के हालो आपणे मालिक और आपरे के गांव रा हो, गांव में खटो, अठे नी खटो के। तो भी आपरे चारों ही पांचों आया जंगल में पाछा, चौने सुर के आ पाछा, आपरे मालिक और घर पाछा गया के भाई कोई किनो ही धणी वे, जको रे घरे रहणो, भाई तू थारे किसान रे घरे होती बिल्ली तो तू थारे किसान रे घर पाछी जा परी, मैं मारे मालिक हेठ रे घरे होतो तो हूँ हेठ रे घर जाऊं। थे आपो आपरे के भाई मालिक और घर जाओ परी। क्यों के अठे ही सुख है भाई, मोड़ो बेगो देवे तेड़ो ही के आपो टुकड़ो अठे ही दे दे के। उठे के हमू दी के मौत माथे आपे जाणियो, अठू जाओ तो उठे हुक मेली, उठे आपन कोनी ठोके कोन, उठे ठोके कोई, उठे के हमू दई के मौत ही जे, जाओ तो रे के किन टेम ही मौत हुए के। तो भाई वा बकरा न कुत्ता ने हैंग आ गया पाछा, और आपने आपरे मालिक और घर रिया, जूठो वूठो खाणो खड़ायो जड़े खायो। तो सा आज कुत्ते मिन्ने री आ मैं तो कहानी हुणाई, आप जरूर हुणजो। और कोई भी आप काम करो तो अकेले में नी, एक साक्षी हाथे, साक्षी रे हाथे काम करो तो दुख नी पावो। अकेला कई नी कर सको, एक बेटो आपरे बाप रे बिना कुछ कई नी कर सके, क्योंकि आगे मोटो एक मालिक होणो चाहिए कोई भी काम में। तो सा आ थाने कहानी आज री केड़ी लागी, आप जरूर हुणजो, लाइक कर, शेयर करजो, सब्सक्राइब आप जरूर करजो, घंटी वाला बटन आप जरूर दबाइजो। धन्यवाद सा।